एबे तुम्भंकु मुछिलु आगो बई देही जही की तुम्भर इच्छा जही की तुम्भर इच्छा जाओ मुक हई गो सखी जाओ मुक हई सूर्य वंशे जात होई तुम्भंकु रखिबु एड़े वंशे आम्भे की कलंक लगाइबु गो सखी कलंक लगाइबु मोर मले कि पाई मरते ते सैन्य मोर मले कि पाई मरते ते सैन्य किंपा एते कष्ट पाई धरती जीवन रघुसुते आहे रघु सुते जेबे अप्रत्येक करुछ मोते अग्नि रे पसीण मुहि परीक्षा जे देवी अग्नि रे पसीण मुहि परीक्षा जे देवी तेबे जाई प्रभुंकर श्रीअंग छुईबी रही क्षण आहे लई क्षण हे बेगे अग्नि करंतु निर्माण हे
ଶ୍ରୀରାମଙ୍କ ସନମତି ଜାଣିଣ ଲକ୍ଷଣ ଅଗ୍ନି ସଜାଡ଼ିଲେ ବୀର ତହୁଁ ତତ୍କ୍ଷଣ ଶ୍ରୀରାମଙ୍କୁ ପ୍ରଦକ୍ଷିଣ କରିବାଇ ଦେହି ଅଗ୍ନି ପ୍ରଦକ୍ଷିଣ କଲେ ଯୋଡ଼ି କର ଦୁଇ ପ୍ରଭୁ ହେ ଯୋଡ଼ି କର ଦୁଇ ପ୍ରଭୁ ହେ जोड़ी कर दुई बोलती है अग्निदेव मो भक्ति घेन असत्य थिले मो पिंड कर तू दहन मो पिंड कर तू दहन मो पिंड कर तू दहन एते बोली सती अग्नि भितरे पशिले चाहू चाहू समस्तंकु अदृश्य से हेले प्रभु हे अदृश्य से हेले प्रभु हे अदृश्य से हेले देखिण श्री राम हेले आरत मन रे नीर झरी पूर्ण हेला बेनीन यन रे
दीन श्री रामचंद्र आनंद होइले आपना जानूरे नहीं सेही बसाइले। विभीषण मो परे करुणा कर आहे रघुराण सकल पताक देव छामुरे मार्जना हुआ सुदया करी रघुपति। सुन विभीषण जाहा बोई लुटी भले पितांकु जे काले माता सत्य कराइले 14 वर्ष आहे 14 वर्ष हे राम बने करिबटी बास हे। नगरे न बुलिब अंगे नहे बसुबेश गंध चंद न बदले बोलिब पाउस जटा सिरे आहे जटा सिरे हे पिंधिब कल जे कटीरे हे एते सत्य पालिली मु न होई दो रेहा क्षण कनी मन्ते केन्हे बुड़ाई ताहा लंक ईश आहे लंक ईश हे আজি 14 वर्ष हेला शेष हे चित्रकूटे भ्रत आगे करिथिली सत्य बनवास सारी आसी मिलिबी तुरित एते पथ आहे एते पथ हे नगलेण बंचिबटी भ्रात हे भ्रत मले मुहिकी बचिबी विभीषण लक्ष्मण जे शत्रुघ्न हराइबे प्राण सूर्य वंश आहे सूर्य वंश हे আজি ठारू होइला क शेष हे ଏହା ଶୁଣି ଲଙ୍କପତି
ନିକର କହନ୍ତି ହେ ଦେବ ଶୁଣ ଶ୍ରୀରାମ ଠାକୁର। ପୁଷ୍ପକ ନାମରେ ଦେବ ଅଛି ଦେବରଥ କୁବେର ଠାରୁ ବଳେଣ ଆଣିଛି ଦହିତ ସେ ରଥରେ ବସି ସେହୁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଜିଣିଲା ମନୋଗାମୀ ନାମ ବୋଲି ତାର ନାମ ଦେଲା। ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ବୋଲନ୍ତି ସୈନ୍ୟ ମୋହ ପାଇଁ ରଣେ ପ୍ରାଣ ଦେଲେ ସଙ୍ଗେ ଏହାଙ୍କୁ ନ ନେଇ। ମୁହିଁ ଏକା ଗଲେ ରଥେ ପାଇବି କି ସୁଖ ଦେଖ ଏମାନେ ମୋ ପାଇଁ ପାଇ କେତେ ଦୁଃଖ। ବିଭୀଷଣ ବୋଲନ୍ତି ହେ ଶୁଣି ମାଗୋ ସାଇଁ ଏ ଦେବ ଜାନକୁ ତୁମ ସୈନ୍ୟ ନଟଇ। ଶ୍ରୀରାମ କହନ୍ତି ମିତ୍ର ଶୁଣ ମୋ ବଚନ କିସ୍କିନ୍ଧାକୁ ତୁମେ ମିତ୍ର ଯାଅ ହେ ବହନ ମୋର ଉପକାର ତୁମ୍ଭେ କଲ ହେ ବହୁତ କି ବର ମାଗୁଛ ମାଗ ଦେବୁ ଆମ୍ଭେ ସତ୍ୟ। एथु अन्ते विभीषणे चाहिर घुमणी तुम्भ अभिलाष किस कहला कमणी आहे विभीषण तुमे लंका भोग कर सर्वदा तुम भेटी आम्भ घेन हे मनर
ରାମଙ୍କୁ ତୁମ୍ଭର ସଙ୍ଗତେ ଆମ୍ଭେ ଯିବୁ ଅଯୋଧ୍ୟାକୁ। ଅଭିଷେକ ଦେଖିବୁ ଯେ ରଥଙ୍କୁ ଦେଖିବୁ, ସନ୍ତୋଷ ହୋଇଣ ନିଜ ରାଜ୍ୟକୁ ଫେରିବୁ। ଏତିକି କୃପା କରନ୍ତୁ ରାଜୀବ ଲୋଚନ, ଆନ ଅଭିଳାଷ କିଛି ନାହିଁ ଆମ୍ଭ ମନ। ଏଥୁ ଅନ୍ତେ ଅଙ୍ଗଦକୁ ଚାହିଁ ରଘୁମଣି, ତୁମ୍ଭ ଅଭିଳାଷ କିସ କହ କପିମଣି। ଅଙ୍ଗଦ କହେ ପ୍ରଭୁର ତୁମ୍ଭେ ତ ଅନ୍ତର ଜାଣି କି କହିବି ପୁଣି। ତୁମ୍ଭେ ଅଟ ଯେଣୁ ମୋର ପିତୃବୋଧକାରୀ, ପୂର୍ଣ୍ଣ କର ଅଭିଳାଷ ତୁମ୍ଭେ ବିଚାରି। ଅଙ୍ଗଦର ମନୋଭାବ ଜାଣି ରଘୁବୀର ହେ, ଜାଣି ରଘୁବୀର ବୋଲନ୍ତି ଦ୍ୱାପରେ ହେବି କୃଷ୍ଣ ଅବତାର, ହେ କୃଷ୍ଣ ଅବତାର। লক্ষণ ইবে জাণ অবতার রাম, দ্বারিকারে হইবটি আম্ভর আশ্রম। দুষ্ট দত্য গণকুটি দুষ্ট দত্য গণকুটি আম্ভে নাশ করি, তহি পরে বাহার ইবু আম্ভ পুরী, হে তহি আম্ভ পুরী। সে সময়ে হইথিবু তুহিটি সবর, আম্ভে হইথিবু তহি কৃষ্ণ অবতার। মোর করে যেউ বাণে মোর করে যেউ বাণে
ବଧ ହେଲା ଦୈତ ଶିଶିବୁ ତୁ ହି ସେ ବାଣେ ଏହି କଥା ସତ୍ୟ ହେ ଏହି କଥା ସତ୍ୟ। एते कही दासरथी संतोष होइले समस्तंकु नेई देव जाने बसाइले। पुष्पक जाने विजय हेले राम जाई। सकल कपि सैन्यंकु संगतरे ने मने मने विचारंती एहि देव जान कैकेयी प्रसादे एथे हेली मु भाजन। देख देख सखी गोए हिति लंका ग्राम एठी समर करी एठारे समर करी माइलुरा बण सखी गो माइलुरा बण। कुंभकर्ण आदि करी रावण कुमार पड़िछंती एही ठारे पड़िछंती एही ठारे देख नारी पर आगो देख नारी बर। एही ठारे इंद्रजीत नाग पासे बांधी लक्ष्मण शक्ति मारंते एठारे मु कांदी। एही ठारे विभीषण पशिला शरण एही सेतु बंध देख गो रमणी रतन। एही माल्यवंत गिरी बरसा बंचिलु एही ठारे हनुकु गो दूत बरगिलु।
एही ठारे सुग्री संगे एही ठारे सुग्री संगे होइलु गो मित अभिषेक कलु तांकु तारार सहित अभिषेक कलु तांकु तारार सहित एही दंड कारण्य देख गो सीतया एठारे रावण सखी कलाटी गो माया एठारे रावण सखी कलाटी गो माया एते कहन्तेण रथ शीघ्र होई गला भरद्वाज आश्रमर निकटे मिलिला एही काले सीतांकु बोलंती रघुमणि भरद्वाज मठे चाल रहिबा ए क्षणी अयोध्या खबर तांक ठारू बुझी करी तही परे गमन करिबा गो सुंदरी जोगा बोइले कृतार्थ होइली मोहि देखिलई आज जानी न सुदया मते कल देव राज भोमुनि कथाए पूछे कह मते एबे भ्रातादि अयोध्या जने अछन्ति कि शुभे सकल कुशल तुम अयोध्या कटके मातृगण सहित रे अमनात्य जेते नग्न नर नारी
ପକ୍ଷୀ ପରାଏ ସର୍ବେ ଚାହିଁଛନ୍ତି ଚାତକ ପକ୍ଷୀ ପରାଏ ସର୍ବେ ଚାହିଁଛନ୍ତି। ଏବେ ରଘୁନାଥ ତୁମେ ଏତେ ଯଶ କଲ ତିନି ପୁରେ ଲୋକଙ୍କୁ ଭୟ ବର ଦେଲ। অযোধ্যা নগরে অযোধ্যা নগরে ହୁଅ ଅଭିଷେକ ତୁମକୁ ଆଶ୍ରୟ କରିଛନ୍ତି ସର୍ବଲୋକ ତୁମକୁ ଆଶ୍ରୟ କରିଛନ୍ତି ସର୍ବଲୋକ। ତୁମ୍ଭର ପରାଏ ସ୍ୱାମୀ ଅତି ପୁଣ୍ୟ ପାଇ ତୁମ୍ଭର ମହିମା ଦେବ କଳନାନ ଯାଇ। ଯେଉଁ ଅସମ୍ଭବ କାର୍ଯ୍ୟ ଏବେ ତୁମ୍ଭେ କଲ ଚଉଦ ଭୁବନ ଲୋକ ଦୁଃଖରୁ ତାରିଲ ଚଉଦ ଭୁବନ ଲୋକ ଦୁଃଖରୁ ତାରିଲ। ଇନ୍ଦ୍ର ଦେବତା ଏହା ଯେ ନ ପାରଇବରି ତୋହର ବଳରେ ଦେବ ସତ୍ୟ ସେହୁ ମାରି। পর্বত ঘেনিন তুম্ভে অতিল সলিল এই কথা অসম্ভব আহে রঘুবাল এই কথা অসম্ভব আহে রঘুবাল। মোহর প্রসাদে রাম মারি রস ছিরি মোহর হেতু
জনক কুমারী। মহিষে সমুদ্র পানি দেই লঙ্কা গলি। মহিষে পর্বত আনি সেতু বন্ধ কলি। লক্ষ্মণঙ্ক শক্তি ভেদ ইন্দ্রজিৎ বীর। দুর্লভ স্থানরে মুই করিଅছি যুদ্ধ। মোহর হেতু শ্রীরাম এতে যশ কলে। মতে ন দেখিবা যায় বনে বুলুতিলে। মহিষে সুগ্রীব সঙ্গে কলি দেখা দেখি। ত্রেতয়া যুগর ক্ষতি মল্ল মতে লেখি। ଏହା ପରା ମୁନି ଏବେ ଭ୍ରମେ ପଡ଼ିଗଲା। মোহর প্ରାକର୍ମ କିମ୍ପା କିଛି ନ କହିଲା। बहुत प्रतिज्ञा आपे करी अछि। रामायण युद्ध कुहे बड़िमा करुछि। आज एहार बड़कू कलिबाई मुही। जानिबा देहरे केते बड़ अछि बोही। हनुटू चाही श्रीराम तहु आज्ञा देले। सीता खोजियाण बोली बोली न बोइले। ए जे दिशु अछि देख पश्चिम विपिन। आज निशि सेहि ठारे बंच हनुमान।
রামঙ্ক চরণে নমি বাহার হইলা বাহার হইলা পশ্চিম বিপিনে যাই প্রবেশ হইলা প্রবেশ হইলা হনুকু দেখি অষ্টক পাখরে মিলই হনুকু দেখি অষ্টক পাখরে মিলই বরতক ক্ষুধাକୁ আহার ଅଛି পাই বরতক ক্ষুধাକୁ আহার ଅଛି পাই হস্ত বঢ়াই হনুকু ধইলা শঙ্কুলি হস্ত বঢ়াই হনুকু ধইলা শঙ্কুলি গিଳିব ବୋଲି মুখরে ধইলা কতৰি গিলিবার দেখি হনু বিচারই মনে শ্রীরামচন্দ্রଙ୍କୁ সেহু সুমরিলা মনে আহে দেব রঘুনাথ হইলি অনাথ তুম্ভে নরখিলে নিশ্চে গিলিব দয়িত যাহা নাম ধরি মুহি সিন্ধু হেলি পারি সংকেত দেলিণ ইণ জনক কুমারী কহরে বানর টুতনয় কাহার কি নাম তোহর বা কহ মোর ঠার পরিবার বেড়ে কিম্পা হেউছু নিশত মিছে মিছে বলু অছু শ্রীরামଙ୍କ দূত রঘুকুল নন্দন ছই কহ কাহি সুস্থ হই কহ চিতে কিছু ভয় নাহি এহা শুনি হনুমান কহি বচন শ্রীরাম নামরে দশ
রথঙ্ক নন্দন অযোধ্যাকু যাই লঙ্কা নগরে মিলিলে জানকী ছড়ে রামণি সঙ্গত্রী মাইলে সীতা ঘেনিণ এবে প্রয়াগরে ছন্তি ভরদ্বাজ মুনিঙ্কর মঠে বিশ্রামন্তি হাসুনি অষ্টকরে মনে বিচারিলা শ্রীরামঙ্ক দূত কেনে ভক্তি বিবইলা সে বীর ভক্তি বিবইলা আজু বর্ষে পর্যন্তে মো উপবাস হই এহা বিচারি অষ্টক অনুকু ছাড়ই সে বীর অনুকু ছাড়ই হনুমন্ত নিজ মন মধ্যে বিচারই পচারে মহাত্মা এতে অচ কাহি পাই চন্দ্র স্বয়ং বামনাবতারে ভূমিদান মাগিলে যাই বলি দ্বারে পহড়িয়াছি মুনি
চাপড়ই তাহা মুহি কোহরই আহার চাপড়ই তাহা মুহি কোহরই আহার আজু বসে পর্যন্তে মুক্তি নিরাহার ଏହି ସେ ଶ୍ରୀରାମ ଦେବ ରଘୁକୁଳ ରାଏ ଏହି ସେ ଶ୍ରୀରାମ ଦେବ ରଘୁକୁଳ ରାଏ ତୁହି ମତେ ଦିଶୁଅଛୁ ବାସୁଦେବ ପ୍ରାୟ শীঘ্র হই যাও তুহি প্রভু সন্নিধান শীঘ্র হই যাও তুহি প্রভু সন্নিধান জনাইবু প্রভু তুম কোটি নিবেদন জনাইবু প্রভু তুম কোটি পথে জানতে হনু বীর কর ই বিচার কর ই বিচার নিশ্চয় রাম অটন্তি যে প্রভু চক্রধর প্রভু চক্রধর শ্রীরামঙ্কু দেখি হনু যোড়িবে নিকর অপরাধ করিছি দেব দোষ ক্ষমা কর প্রভু সাই আহে রঘু সাই ভক্ত ঠারে নিদয় কিম পাই হে যেবে দাস শ্রীপয়রে হেলা অপরাধী যেবে দাস শ্রীপয়রে হেলা অপরাধী বালি মরা কাণ্ডে শির ন পকাইছে রঘুবীর আহে রঘুবীর হে পর হস্তে প্রাভব বিহিল হে জন্ম কালু পিতা মাতা ন জানো ই মোহি তুম্ভে মোর
सबु अट ब्रह्मांड गोसाई रघुसान हे रघुनान हे आज मुहि ते जीवी जीवन हे ଏହା ଦେଖି ରାମଚନ୍ଦ୍ର କଳାବ୍ରତ କଲେ ତୁମୋହର ପ୍ରାଣ ସିନା ବୋଲିଣ ବୋଇଲେ ତୋର ଲାଗି ଆରେ ତୋର ଲାଗି ରେ ପାଇଲି ମୁଁ ସୀତା ସହ ଭାଗି ରେ ଶତ୍ରୁମାନ କର ହାନି ଅପଚୟ ହୁଏ ଦେହ ଥିଲେ ସୁଖ ଦୁଃଖ ଲାଗିଛି ନିଶ୍ଚୟ ଏଥିପାଇଁ आहे एथिपाई हे न भावतु पवन त नई हे बोइले हो एही क्षणी अयोध्या को जीवु आम्भर आशिबा बाता भरत को देबु चरणे बंदीण हनु मेलानी होइले मेलानी होइले नंदीग्राम अभिमुखे यात्रा से हुकले यात्रा से हुकले तो भरत को देखी हनु दूररू नमिले श्रीराम विजय देव कोले हो बोइले ऋण भरत वीर आनंद होइले हनुको पधाई दे दूते आज्ञा देले राज्य डेंगुरा दे कर तू बहन बाहुड़ा विजय कले शिर
অনুরস গতে চলি গলে। শ্রীরামଙ୍କୁ দেখি ভ্রত আনন্দ হইলে। চরণ তଳରେ যাই প্রণিপাত কলে। हे प्रभु आपण को देखा मोर नेत्र शांत है प्रभु। बीती गला जो 14 बरस प्रभु मोर आपण को पाई गली पास। बीती गला जो 14 बरस प्रभु मोर आपण को पाई गली पास। मोर सबु अपेक्षा जे होई अछि शेष। बीती गला जो 14 बरस प्रभु मोर आपण को पाई गली पास। मरुभूमि थिला होई शरीर मोहर। मरुभूमि थिला मरुभूमि थिला होई शरीर मोहर। सबुजिमा होई गला परसे तुम्बकर। आस आस भ्रात हुओ हे प्रवेश प्रभु मोर आपण को पाई गली पास। नर नारी पशु पक्षी तटिनी पर्वत। नर नारी पशु पक्षी तटिनी पर्वत। जल बिना मीन प्राय थिले जे समस्त। दूर हेला दुख तांकर घुईस प्रभु मोर आपण को पाई गली पास। राजभार घेन तब आहेर गुईन। सिहि नदी सई तुम्ब बिना सिंहासन। एतिकी मो निवेदन रख सीता ईश प्रभु मोर आपण को पाई गली पास। भरत शत्रुघ्न जे संगते घे निराम।
प्रवेश होइले जाई अयोध्या भुवन। बेनिकर जोड़ी भ्रत कहन्ति भदेव अयोध्यारे अभिषेक हुअन्तु राघव। शुणी करी दासरथी भाईर बचन बोलती ए नग्रेश्रे तुमे हे राजन। तुम्भ आम्भ मध्ये भिन्न नाही भ्रत वीर तुमे राजा होई भोग कर एही पूरा। शुणी भ्रत वीर कहन्ति बचन सिंहपुर शृगालकी होई बराजन। राम सिया राम जय जय राम। मोठारे कृपा जेबे अछि रघुबीर सिंहासन बसी राजा हुआ तू तुरीत। राम सिया राम जय जय राम। एहा शुणी रामचंद्र स्वीकार कले तीर्थ जल आण भक्त सुग्रीवे कहिले। वसिष्ठादि पुरोहित गणेश मिली तीर्थ जल ढारिले जे श्रीराम मौली। एथु अन्ते सुग्रीवी भीषणଙ୍କୁ डाकिण
ଅନେକ ପଦାର୍ଥ ଦେଲେ ପ୍ରଭୁର ଘୁରାଣ। ଇନ୍ଦ୍ର ଦେଲା ମାଳକୁ ସେ କରରେ ଧଇଲେ, ହନୁମନ୍ତ ଗଳାରେ ମାଳକୁ ନେଇ ଦେଲେ। ଯେଉଁ ମାଳ ଗୋଟି ତାକୁ ଦେଲେ ରଘୁବୀର, ବେଗେ ଧଇଲା ମାଳକୁ ପବନ କୁମର, ମାଳ ସବୁ ଆରେ ନେତ୍ର ନିରେଖି ଦେଖିଲା। ରାମ ନାମ ଚିହ୍ନ କାହିଁ ନଜର ନହିଲା, ଭିତରେ ଥିବ ବାସେ ମନରେ ପାଞ୍ଚିଲା। ଦନ୍ତେ ଭାଙ୍ଗିଣ ମାଳକୁ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ କଲା, তথাপি হেলেটি নাম ন দেখি নয়নে, ମାଳ ଗୋଟି ଫିଙ୍ଗି ଦେଲା ପବନ ନନ୍ଦନ, ହନୁର ଏ ମନ୍ତ କାଣ୍ଡ ଦେଖି ନୟନର, ପୁଛନ୍ତି କି ପାଇ ମାଳ ଫିଙ୍ଗିଲ ହେ ବୀର, ପୁଛନ୍ତି କି ପାଇ ମାଳ। হনুমান বলে প্রভু হে রঘু নন্দন, কিম্পাই মো ঠারে চন্দ কলহে এসন,
ଏ ମାଳରେ ତୁମ୍ଭ ନାମ ଚିହ୍ନ ମୋଟେ ନାହିଁ। ତେଣୁ ଫିଙ୍ଗି ଦେଲି ପ୍ରଭୁ ଆହେ ଭାବଗ୍ରାହୀ। ଶୁଣିଣ ଶ୍ରୀରାମ ବହୁ ଆନନ୍ଦ ହୋଇଲେ। କି ବର ମାଗୁଛ ମାଗ ବୋଲିଣ ବୋଇଲେ। ଶୁଣି କର ପତ୍ର ଯୋଡ଼ିଣ କହେ ପବନ ବଛି। ଯେବେ ମୋ ଉପରେ ପ୍ରଭୁ ହେ କୃପାଟି କରିଛନ୍ତି। ଏହି ବର ଗୋଟି ଦିଅନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ବହିଷୁ ଦୟା। ରାମ ନାମ ବହିଥିବଟି ସଦା ମୋହର କାୟା। ଯେତେ ଦିନ ରାମ ନାମ ଥିବ ଏ ସଂସାର, ମୋର ନାମ ଗୋଟି ସଦା ଥିବ ତ ହୃଦର। ଏମନ୍ତ ବୁଝାଇ ହନୁ ନିକଟକୁ ଗଲେ, ନିଜ ହୃଦୟ ଲଗାଇ ଆଲିଙ୍ଗନ କଲେ। ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କୁ ଚାହିଁଣ କହନ୍ତି ରଘୁରାଣ, आहे सौमित्री तुम्भे कर मंत्री पण। शुणी लक्षण जे जोड़ी बेनी कर, मोते भाषा न कुह प्रभु रघुवीर।
ଏହା ଶୁଣି ଭରତକୁ ଚାହିଁ ରଘୁବୀର କହନ୍ତି ହେ ଭ୍ରାତ ଶୁଣ ମୋହର ଉତ୍ତର। ଏଥୁ ଅନ୍ତେ ସୁବନ୍ତ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ଶାଢ଼ୀ ଦେଲେ। ରାଜନୀତି ବିଧାନ ସେ ସମସ୍ତ କହିଲେ। অযোধ্যাপুরী আনন্দ কহিলে ন সরি, জহিরে বিজয় কলে প্রভু চাপধারী। রাম সিয়া রাম জয় জয় রাম। राम सिया राम जय जय राम। श्री रामंक अभिषेक संपूर्ण होइला। दीनहीन सदा शिव गीत रे कहिला। राम सिया राम जय जय राम। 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 जय बोलो सीतापति रघुनाथ की, बोलो सीतापति रघुनाथ की, बोलो सीतापति रघुनाथ की।